सियावर रामचंद्र की जय। सभापति तुलसीदास की जय। ॐ या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं, गुण गावं सिया राम के। रघु हनुमत होहु सहाय। तेरे नाम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। आओ, आज बहुत सुंदर हर्ष के विषय, जेन आप मन के पावन धरा धाम ग्राम फरी, जिला बेमेतरा के पावन सानिध्य, पावन श्री सुंदर रामचरित मानस कथा। और बात करे जाए पावन रामचंद्र जी के इस सुंदर श्री राम कथा। सर्वप्रथम यहाँ उपस्थित ममतामय करुणामय माताएं, पिता तुल्य बुजुर्गण सियान और भक्त प्रहलाद के समान हृदय रखने वाले छोटे छोटे भाई बहन, अखिल कोटि ब्रह्मांड के नायक राघवेंद्र सरकार के पावन चरण कमल स्पर्श करते हुए आप सबला जय श्री राम। और बात करे जाए अइसन पावन और सुंदर मंच, कहे जाथे धन्य धन्य वह देश को, धन्य धन्य वह ग्राम, और धन्य धन्य उस जीव को जो लेत राम का नाम। और यही भाव रखते हुए आप सबला सर्वप्रथम गिरिजा के लाल गजानन स्वामी की वंदना के साथ श्री गणेशा मानस परिवार ग्राम उमरिया बेमेतरा की तरफ से सादर नमन, सादर प्रणाम। एक बार आप सबसे निवेदन चाहूं कि सुंदर ताली के साथ जयकारा होना चाहिए। बोले श्री रामचंद्र की जय। बोले गजानंद स्वामी की जय। तेरे नाम देवा मदेवा तैं महाराजा हो, हे गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। बोलो गजानंद स्वामी की जय। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। देवा मदेवा तैं, देवा मदेवा तैं, महाराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा हो। जय हो। तोला मनावय गजानन, पहले तोला मनावय। पहिली तोला मनावय गजानन, पहिली तोला मनावय। विघ्न के तहीं विधाता, बिगड़े कार्य सवारे। बिगड़े काम सवारे गजानन, बिगड़े काम सवारे, बिगड़े काम सवारे गजानन, बिगड़े काम सवारे। देवा देवा तैं, देवा देवा तैं महाराजा हो। और ये बताओ, कोन कोन मोर साथ में गिरजा के लाल गणेश स्वामी के आराधना करत हो? जरा दोनों हाथ ऊपर करो, जेन जेन करत हो। आओ, आप सबसे सादर निवेदन है, एक साथ ताली बजाते हुए वंदना करना है। उठाइए दोनों हाथ, काकर काकर दो हाथ। हाँ, और एक साथ ताली बजा के कहने का, गौरी के लाला हो, गणराजा हो। हो, गौरी के लाला हो, गणराजा हो। ला, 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 गौरी के लाला हो, गणराजा हो। देवा देवा तैं, देवा देवा तैं महाराजा हो। गौरी के लाला हो, गणराजा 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 हो। गणराजा हो, गणराजा हो, गणराजा हो, गणराजा हो। सियावर रामचंद्र की जय हो। बोल श्री रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। आओ, बात करे जाए, धन्य हे अइसन पावन और सुंदर समय। जइसे आप सब ला पता हे भैया, अगर बात करे जाए ये सुंदर रामचरित मानस कथा, और वैसे तो आप सब ला एक बहुत सुंदर बात कहना चाहत हूँ। कवि न होउँ न चतुर कहाउँ, और मति अनुरूप राम गुण गाऊं। और वैसे आप सब ला बता देना चाहत हूँ, न तो मैं इतना बड़ कविकार हूँ और न तो मैं इतना बड़ कोई विद्वान हूँ, लेकिन मर्यादा पुरुषोत्तम धन्य हे अइसन पावन श्री रामचंद्र जी के दिए हुए पावन आशीर्वाद और यही सुंदर आशीर्वाद के माध्यम से आप सब ला ए रामचरित्र मानस कथा अपन टूटी फूटी भाषा में बताए के प्रयास करहूँ। बहुत ही पावन प्रसंग से आप सबके साथ चर्चा करे के प्रयास करहूँ। सुंदरकांड से ले गए पावन प्रसंग। जैसे आप सब ला पता है, सुंदरकांड वो पावन कथा है, जेमा रामचरित्र मानस में सबसे सुंदर ये सुंदरकांड की कथा ला माने जाता है। एमा हर चीज सुंदर ही सुंदर है। जैसे कि व्यक्ति के जीवन में सुंदरता के बहुत ही सुंदर बखान है। व्यक्ति अगर कुछ चीज के तारीफ करथे ना, तो वो चीज हरे सुंदरता, है कि नहीं? हमन कहिथन ना, इतना सुंदर फूल है, इतना सुंदर सजे हुए मंच है, और इतना सुंदर साउंड प्रोवाइड करे भैया जी ने। और आप जैसा राम कथा सुनने वाला सुंदर से श्रोतागण भी है। और एला कहे जाथे सुंदरता। अगर बात करे जाए ए पावन रामचरित मानस कथा, दोहा क्रमांक 4 से, जेमा आज हनुमत लाल जी महाराज लंका के पावन धाम में प्रवेश करथे और कोन तरीका के साथ प्रवेश करथे, आप सबला ए पावन राम कथा के माध्यम से सुनाबो। तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरि अतुला एक अंग। तूल न ताहि सकल विधि, और जो सुख लओ सतसंग। जब हनुमत लाल जी महाराज की बात करे जाए भैया, जब हनुमत लाल जी महाराज वो पावन लंका के धाम में प्रवेश करथे ना, चारों तरफ लंका के पावन धाम में बड़े बड़े राक्षस के निवास। और जैसे लंका के प्रवेश द्वार में जाथे, सबसे पहले बात करे जाए वो राक्षसी लंकनी। आज लंकनी और हनुमत लाल के बीच एक ऐसे युद्ध मचे हे, जेला देख के आज लंकनी बार बार सोचत हे, अभी तक के मैं लंकनी एक रखवाली हूँ, लेकिन आज एक ऐसे वानर के साथ डेरा पड़िस, जेला मैं कभी सोचे नहीं हूँ। जैसे आप सबला पता है, हर व्यक्ति ये चाहथे कि हमर से बड़े कोनो नो हे, है कि नहीं? व्यक्ति के जीवन में इतना कुछ होथे, एक व्यक्ति के पास सब कुछ होते हुए भी व्यक्ति दिखलावे नहीं, लेकिन एक व्यक्ति के पास कुछ भी नहीं है, वो सब कुछ दिखला देथे। आज हनुमत लाल जी महाराज बल के बहुत एक महावीर माने जाथे हैं। और कहे घलो जाथे का, दुनिया रचने वाले को भगवान कहते हैं, दुनिया रचने वाले को भगवान कहते हैं और संकट हरने वाले को हनुमान कहते हैं। बोलो हनुमत लाल महाराज की। और जैसे हनुमत लाल जी महाराज और लंकनी की बात करे जाए, लंकनी बार बार हनुमत लाल जी महाराज ला रोके के प्रयास करथे। लंकनी के काम का हे? लंकनी के काम हे अपन जेन राजभवन हे ओकर रखवाली करना। जैसे आप सब जानत हव, जैसे एक गांव ला चलाए बर सरपंच के होना जरूरी हे, जैसे बात करे जाए एक राज्य ला चलाए बर मुख्यमंत्री के होना जरूरी हे। और वही तरीका के साथ रामचंद्र जी के पावन कथा ला चलाए बर का चीज के होना जरूरी हे? ए रामचंद्र जी के सुंदर कथा के होना जरूरी हे। और वही प्रकार से आज लंकनी के बात करे जाए, वो लंकनी बहुत ही तन और मन के साथ रखवाली करथे। और जैसे हनुमत लाल जी महाराज लंका के धाम में प्रवेश करथे ना, लंकनी ओला बार बार रोके के प्रयास करथे। और बार बार रोके के बाद एक ऐसे समय आथे कि हनुमत लाल जी महाराज ला अपन मुख में दाब लेथे। और जैसे मुख में दाबथे हनुमत लाल जी, वैसे अपन आकार बढ़ात जाथे। काबर हनुमत लाल जी मायावी हे। और वैसे साथ ही साथ लंकनी घलो अपन मुंह ला बड़े करत जाथे। ओकर बाद हनुमत लाल जी महाराज कुछ समय बाद एक मच्छर के भांति हो जाथे। और मच्छर के भांति जैसे ओकर मुख के अंदर जाथे और एक ऐसे घुसा मारथे हनुमत लाल जी, जेकर से लंकनी मूर्छित पड़ जाथे। कहे जाथे, तात स्वर्ग अपवर्ग सुख, और धरि अतुला एक अंग, और तूल न ताकी सकल विधि, और जो सुख लव सतसंग। जैसे कि बात करे जाए हे तात, अगर स्वर्ग और मोक्ष के बारे में बात करथन ना, वैसे दुनिया के कोनो व्यक्ति नहीं होही जिन्हें स्वर्ग जाना चाहथे, मोक्ष पाना चाहथे, लेकिन अपन मानव तन के जेन पाप ला मिटाना हे ना, तो जेन सुख ए पारिवारिक बंधन में हे ना, ओखर से पारिवारिक सुख ए पावन रामचरित मानस कथा में। आओ, यही सुंदर भावपूर्ण तरीका के साथ एक मार्मिक भजन आप सबके बीच, ओकर बाद एक सुंदर से पावन कथा आप ला बताए के प्रयास करबो। सियावर रामचंद्र देव की जय। सियावर राम शंकर हरि ओम। सुना है हमने शरणागत को अपने गले लगाते हो। हमने ऐसा क्या मांगा जो देने से घबराते हो। मेरा रास्ता रोशन कर दे, मेरा रास्ता रोशन कर दे, छाई अंधियारी रात। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। बोलिए सियावर रामचंद्र की। ये मोरे चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे मोर रामा। आ बसो मोर हृदय मा। अउ सही बात हे दीदी हो, चोला सबके छटपटाथे, लेकिन जेखर चोला ओ परमात्मा बर छटपटाथे ना, फेर ओखर जिंदगी संवर जथे। बोले सियावर रामचंद्र की। तो दोनों हाथ ऊपर कर दीदी भैया हो। ये मोरी चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोरी चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा, मोर राघव, आ बसो मोर हृदय। ये मोरी चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोरी चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा, मोर राघव, आ बसो मोर हृदय मा। चंदा सूरज अउ तारा सितारा हे, तभो ले मोर जिनगी अंधियारा हे। चंदा सूरज अउ तारा सितारा हे, तभो ले मोर जिनगी अंधियारा हे। तभो ले मोर जिनगी अंधियारा हे, तभो ले मोर जिनगी अंधियारा हे। तैं माझी बन के आजा, मोर नैया पार लगा जा, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा। दीदी हो, सब ला दोनों हाथ ऊपर करना है। तैं माझी बन के आजा, मोर नैया पार लगा जा, तैं माझी बन के आजा, मोर नैया पार लगा जा, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा, मोर राघव, आ बसो मोर हृदय। ए मोरे चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोरे चोला छटपटाथे, नइ जानों का हो जाथे, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा, मोरे राघव, आ बसो मोर हृदय मा। सांस चलत हे तोरेच नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। सांस चलत हे तोरेच नाव मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। नैया डूबन झन देबे मझधार मा, नैया डूबन झन देबे मझधार मा। एला हवा का बुझाही, पानी हा जड़ जाही, मोर रामा, आ बसो मोर हृदय मा। आधा मन ताली बजाथे, ओ दाई कट्ठल गे, का कोले के घसत दाई, तोर सबो दांत झर गे हे। एला हवा का बुझाही, पानी हा जड़ जाही, एला हवा का बुझाही, पानी हा जड़ जाही, मोर रामा। ओ बा पान खा मस्त हे, ओ बा पान खा मस्त हे, अउ सही कहाथों बबा, तोर मेछा जबरदस्त हे, हे नी? आ बसव मोर हृदय मा, रे राघव, आ बसव मोर हृदय। ए मोरे चोला छटपटाथे, नइ जानव का हो जाथे, मोरे चोला छटपटाथे, नइ जानव का हो जाथे, मोरे रामा, आ बसव मोर हृदय मा। मोरे राघव, आ बसव मोर हृदय मा। मोरे रामा, आ बसव मोर हृदय मा। मोरे राघव, आ बसव मोर हृदय मा। मोरे रामा, आ बसव मोर हृदय मा। मोरे राघव, आ बसव मोर हृदय मा। दीदी, आप लोगन से ताली का अभिषेक। बोले सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन पुत्र हनुमान की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि बोल। प्रवसी नगर विजय सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। गरल सुधा रिपु करही मिताई, गोपद सिंधु अनल सितलाई, गोपद सिंधु अनल सितलाई। अगर बात कर जाए ए पावन सुंदरकांड के पावन से प्रसंग, जइसे लंकनी और हनुमत लाल जी महाराज के जेन एक दूसर के प्रति रोकना और टोकना, बार बार लंकनी हे तेन लंकापुर धाम के प्रवेश करे बर वर्जित करत हे। और जइसे हनुमत लाल जी महाराज के घुसा पड़थे ना, लंकनी धड़ से जमीन म मूर्छित खा जाथे। और अपन बीते हुए बात ला बताथे कि हनुमत लाल, मोला ब्रह्म जी एक अइसे वरदान दे रिहिस कि तोर जीवन म अगर एक वानर द्वारा जब युद्ध होही ना, त तोरे चोला के मुक्ति हो जही। और लंकनी हे तेन कथे कि हे हनुमत लाल जी महाराज, और आज हनुमत लाल जी महाराज के बात कर जाए, प्रवसी नगर कीजै सब काजा, और हृदय राखी कौशलपुर राजा। हनुमत लाल जी महाराज अपन मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी महाराज, जेला अपन हृदय म बसा के, अपन चोला म बसा के कहाँ जाथे? वो लंका के पावन धाम म प्रवेश करत हे। और धन्य हे अइसन रामचंद्र जी के भक्ति। अगर भक्ति हो तो रामचंद्र जी जैसा और हनुमत लाल जी जैसा भक्ति हो, है कि नहीं? हनुमत लाल जी महाराज राम भक्त के सबसे बड़े भक्त हे। जइसे आप सबला पता हे, अगर आप मन के पावन धरा धाम म राम कथा होथे, और भैया बात करे जाए, धन्य हे अइसन राम कथा। राम कथा वो कथा हे, अगर कोई व्यक्ति सुने बर बइठा हे या मत बइठा हे, लेकिन राम के कथा सुने बर कोन बइठथे? कोन बइठथे? बात करे जाए, धन्य हे वो राम भक्त, जेला कथन हनुमान। अंजनी के पुत्र हनुमत लाल जी महाराज राम भक्त के अइसे दीवाना होथे, जेन जगह म कोई मत रहा, या फिर आप सब राम कथा सुनने वाला बइठे हो, कोई रहा या मत रहा, लेकिन हनुमत लाल जी महाराज जरूर अपन उपस्थिति देथे। और हनुमत लाल जी के बात करे जाए, जेला बल और बुद्धि के खजाना कथे। धन्य हे अइसन हनुमत लाल जी महाराज, जेकर पास बल और बुद्धि के खजाना भरे ही पड़े हे। और आज हनुमत लाल जी महाराज अपन वो स्वामी के नाम लेवत हे, जेकर अपन आप से बड़े नाम के कीमत हे, राम से बड़े राम के नाम के कीमत हे। जइसे कि बात करे जाए, धन्य हे अइसन रघुवंश मणि राजा दशरथ पुत्र नंदन मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी महाराज। बात करे जाए, अइसन चरित्र के बात करथन, अइसन सुंदरता के बात करथन। अगर मान लो घर में कोई एक सियान व्यक्ति अगर एक लइका ला ज्ञान देथे ना, त का कहिथे, अगर बेटा हो तो रामचंद्र जी जैसा बेटा हो। कहिथव कि नहीं भैया? कि एक आध झन कहिथव कि मोरो रावण असन एक बेटा हो, नहीं कहो ना? अगर बात करे जाए, ए राम कथा के बात करथन भैया, रावण घलो एक बहुत बड़े पंडित रहिस, आप सब जानत हो, लेकिन पंडित होते हुए एक बहुत बड़े शिव भक्त, जीवन में बहुत नाम कमाइस, लेकिन अंत समय में एक गलती कर दिस। कौन सी गलती? माता सीता के अपहरण करना। और जेन व्यक्ति एक पराई स्त्री ला गलत नजर से देखथे, मतलब ओखर से बड़े दोषी कोई नहीं, है कि नहीं? आज रावण अतना बड़े बड़े काम करिस, दान धर्म के बात करिस, महान पंडित रहिस, लेकिन आज एक गलती पूरा ओकर जीवन खराब कर दिस। और बात करे जाए, धन्य हे अइसन राजा दशरथ पुत्र श्री रामचंद्र जी। आप सबला पता ही होही, अवधपुर के धाम के एक सबसे खास बात, रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाए पर वचन न जाई। और धन्य हे अइसन पावन गौरव जमीन। बात करथन अवधपुर धाम के पावन सुंदर से जगह, जेन अभी के समय में रामचंद्र जी के जन्म स्थल मानथन। और ये बताओ मोला, हमर छत्तीसगढ़ में एक मामा जी अपन भांजा के पैर काबर छूथे? एक मामा अपन भांचा के पांव काबर परथे? एक आध झन ला पता हे? काबर परथे? जेन छत्तीसगढ़ के बात करथन, धन्य हे अइसन छत्तीसगढ़ महतारी। जेमा बात करे जाए, एक मामा जी अपन भांजा के पांव परथे। और ओकर कारण ये हरे, जेन छत्तीसगढ़ राज्य हे ना, जेन माता कौशल्या के जन्म स्थल हे, चंद्रखुरी धाम। और चंद्रखुरी धाम जेमा जन्मे हे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के माँ, ये माता कौशल्या के जन्म स्थल हे। तो राम छत्तीसगढ़ के भांचा हे, हे कि नहीं? छत्तीसगढ़ ला गौरवशाली देश मानथे, जिहां रामचंद्र जी ला इहां के भांचा माने जाथे, जेकर वजह से एक मामा जी अपन भांचा के पांव परथे। और धन्य हे अइसन पावन राम कथा, जेमा आज आप सबला हनुमत लाल जी महाराज और रामचंद्र जी के भक्तिमय प्रेम बताए के अवसर मिलिस। आओ एक सुंदर से भजन आप सबके बीच, ओकर बाद आगे कथा आप सबला सुनाए के प्रयास करबो। सियावर रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय, सभापति तुलसीदास की जय। श्वास श्वास पर कृष्ण भज, वृथा सांस मत खोय, क्योंकि न जाने इस श्वास को फिर आवन होय न होय। अगर भक्ति हो तो हनुमंत लाल जी जैसा भक्ति हो। जैसे बात करथन ए पावन कथा के, हम सबला घलो मिलके श्री रामचंद्र जी के सुंदर गीत के आनंद लेना है। और एक बार ताली के साथ जयकारा बिल्कुल होना चाहिए। बोलो श्री रामचंद्र की जय। नहीं तो उमर तोर बीत जाही, संगी साथी नहीं तो काम आही। गाले गाले, गाले गाले, हो गाले गाले, गाले गाले। आओ, सबसे निवेदन है कि एक साथ ताली बजाते हुए गाना है। उठाइए दोनों हाथ और ताली बिल्कुल बजना चाहिए। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गाले गाले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। जय हो। लगे हवय ये माया दगा देही काया, नर धन ला पाके सब छोड़ तोर काया। लगे हवय ये माया दगा देही काया, नर धन ला पाके सब छोड़ तोर काया। काले के तैं हार जाबे, कइसे नैया पार लगाबे। काले के तैं हार जाबे, कइसे नैया पार लगाबे। हाँ, ये बताओ कोन कोन ला भजन गाए बर आथे, हाथ ऊपर करो। भजन गाए बर कोन कोन ला आथे? हाथ ऊपर करो। और ये बताओ ताली बजाए कोन कोन ला आथे, तेन हाथ ऊपर करो। ये जितना वाद्य यंत्र दिखत ना, तबला, पेटी, आर्गन पेटी, सब बंद रही। गाना घलो आप मन ला हे और बजाना घलो आप मन ला हे, ठीक है नहीं? श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। वाह, बहुत ही सुंदर, इतना सुंदर तरीका से आप सब गीत गात हो ना, ऐसे लगत कि हमर जगह में तुमन ला बैठना रहिसे। आओ, सबसे निवेदन है, अब एक दर संगीत में सब लोग गाना और बजाना है। रेडी हो नहीं? और ताली मस्त दोनों हाथ ऊपर करके बजाना है। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले गाले। गाले गाले, गाले गाले, गाले गाले, गाले। नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। ओ गा ले गा ले रे हरि के नाम, नहीं तो उमर तोर बीत जाही। बोलो श्री रामचंद्र की। आओ, सुंदर पावन राम कथा की ओर। गरुड़ सुमेरु रेणु सम ताही, राम कृपा करी चित्त वसउ जाही। अति लघु रूप धरेउ हनुमाना, पैठा नगर सुमिरि भगवाना। जइसे बात करे जाए पावन सुंदर राम कथा, आज धन्य हे अइसन पावन सुंदर मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी महाराज के पावन कथा। और जइसे हनुमंत लाल जी महाराज जब लंका म प्रवेश करथे ना, लंका म जइसे हनुमंत लाल जी महाराज बड़े बड़े राक्षस, बड़े बड़े दानव, जइसे आप सबला पता हे, अगर मान लो अपन गांव म जात हो तो गांव वाला व्यक्ति मिलही, हे कि नहीं? और जइसे हनुमंत लाल जी महाराज लंकापुर म प्रवेश करथे ना, बड़े बड़े राक्षस पहरादारी म लगे। हनुमंत लाल जी कहिथे, मोला युद्ध तो नहीं करना हे, बल्कि मोला रामचंद्र जी महाराज कइसे कार्य के लिए भेजे। कोन से कार्य करे बर? माता सीता के पता लगाए खातिर। और हनुमंत लाल जी महाराज बहुत ही अति लघु रूप, बहुत ही सुंदर छोटे रूप बना के लंकापुर के धाम म प्रवेश करत हे। और धन्य हे हनुमंत लाल जी महाराज, जेन अपन प्रभु के सेवा खातिर अपन पूरा जीवन व्यतीत कर दिस। तभे हनुमंत लाल जी महाराज के बात करे जाए, एक ब्रह्मचारी जीवन जी के हनुमंत लाल जी महाराज एक अइसे नाम कमाइस, जेला सिर्फ हमन सुनने और बोलने वाला नहीं, ओला पूरा एक एक जगह रामचरित मानस कथा खोल लो, या तो महाभारत कथा सुन लो, या फिर बात करे जाए श्रीमद् भागवत महापुराण कथा। हनुमंत लाल जी महाराज के कथा हर जगह पवित्र हे। जइसे बात करे जाए, ए राम कथा के अगर पवित्रता के बात करथन ना, एक बार के बात होथे, बाबा भोलेनाथ जी महाराज के जेन श्रृंगार के बात करथन, बाबा भोलेनाथ जी महाराज के अगर श्रृंगार के बारे म बात करे जाए, तो आप सबला घलो पता हे कि धन्य हे पावन बाबा भोलेनाथ के सुंदर से रूप। जइसे आप सब जानत हो, बाबा भोलेनाथ जी महाराज अपन सिर म का रखे रहिथे? बाबा भोलेनाथ के सिर म कोन विराजमान हे? माता गंगा। और गंगा के धन्य हे वो पावन सुंदर से जल, पवित्र जल। जेन व्यक्ति वो पावन और पवित्र जल म स्नान करथे ना, ओकर जीवन धन्य होथे। एक समय के बात ए प्रसंग म कहे जाथे का, पूछेउ रघुपति कथा प्रसंगा, और सकल लोक जग पावनि गंगा। एक बार पूछथे कि हे माँ गंगे, माता गंगा के जेन पवित्र जल म जेन व्यक्ति स्नान करथे ना, ओकर जीवन धन्य होत जथे कहे जाथे, हे कि नहीं? ये बताओ मोला, कोन कोन प्रयागराज, इलाहाबाद, राजिम जइसे सुंदर जगह म जाके माता गंगा के पावन नदी म स्नान करे, जरा थोड़ा हाथ ऊपर करा, कोन कोन नहा चुके हो? कोनो कोनो पावन जल में स्नान कर चुके हे? हाँ, कुछ कुछ भैया जी हे, दीदी जी मन हे, हमर वीडियो शूटर भैया हे, त्रिलोक स्टूडियो रायपुर, है नहीं भैया? एक बार भैया जी के लिए जोरदार ताली बजाओ भाई। जेन भैया जी अपन और हम सबके माध्यम से, अपन चैनल के माध्यम से बड़े बड़े जगह के रामचरित्र मानस कथा ला सोशल मीडिया के माध्यम से बताए के प्रयास करथे। एक बार भैया के लिए जोरदार ताली के साथ स्वागत करो आप सब। काबर व्यक्ति कोई जगह म रहे मत रहे, अगर तुमन सुने बर भी नहीं बैठते हो ना, तभो ल भैया जी वीडियो बनातिस। काबर सोशल मीडिया के माध्यम से एक दूसर के तक राम कथा के प्रचार प्रसार करना भैया जी के बहुत सुंदर सराहनीय कार्य है। अगर ये भैया जी मन चाहते तो लोक सांस्कृतिक कार्यक्रम के घलो वीडियो बना सकते हैं, लेकिन ये जगह म आज राम कथा के सुंदर मंच सजे हे, जेमा भैया जी वीडियो बनाए के साथ साथ भगवान श्री रामचंद्र जी के कथा घलो सुने के मौका मिल गया। जैसे कि व्यक्ति के जीवन के बात करे जाए, व्यक्ति के जीवन में इतना दुख आथे, इतना सुख आथे। जैसे बात करे गे एक तराजू के, ये बताओ मोला, अगर मान लो तराजू के एक भाग में अगर कुछ वजनदार चीज रखथन त बराबर होथे कि नीचे झुक जाथे? नीचे झुकथे ना। वही तरीका के साथ जब हमन दुनिया में जन्म लेके आथन भैया, हमर जीवन में कुछ नहीं रहा है, सिर्फ खाली हाथ आथन। जैसे कि कहे जाथे कि छोटे से बाल अवस्था के जेन लइका रहिथे ना, ओला भगवान के दर्जा देथे। और छोटे से बच्चा के अंदर इतना पवित्रता है, न तो ओकर जीवन में कभी दुख है, न तो कभी सुख है, लेकिन अपन हिसाब से समय के साथ जीथे। एक छोटे से बच्चा ला भगवान के अंश मानथन, ईश्वर के अंश मानथन। ईश्वर अंश जीव अविनाशी। और ईश्वर तो हर जीव के अंदर वास करथे। जैसे कि जिंदगी के बात करे जाए, सुख में सुमरन, व्यक्ति के जीवन के बात करथन तो व्यक्ति सुख में सुमरन बिल्कुल नहीं करे। तो कौन से समय में करथे? कौन से समय करथे? दुख में सुमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमरन करे, तो दुख काहे को होय। ये बताओ मोला, व्यक्ति भगवान के जाप कब करथे? भगवान ला याद कब करथे? जैसे व्यक्ति के जीवन में संकट के घड़ी आथे, दुख के घड़ी आथे ना, तब हमन भगवान ला याद करे ल धर लेथन। जैसे कि मान लो एक विद्यार्थी के बात लेथन, विद्यार्थी बल्कि साल भर पढ़े या मत पढ़े, लेकिन जैसे परीक्षा के समय आथे ना, तब भगवान के मंदिर में चल देथे, हे भगवान, ते मोला ए साल के परीक्षा मस्त पास करवा दे। और जैसे पास होहूं ना, कोनो कहाथे भोरमदेव जाके 1001 रुपया चढ़ाहूं, कोनो कहाथे डोंगरगढ़ जाके 101 ठन नरियर चढ़ाहूं कहाथे। और भगवान रिश्वत लेने वाला नहीं है भाई। भगवान के बात करथन, ये बताओ, भगवान के दरबार में सिर्फ अमीर आदमी जाथे का? गरीब आदमी भी जाथे ना। अगर बात कर जाए, धन्य हो पावन सुंदर से मंदिर के स्थल। एक गरीब व्यक्ति अपन जीवन चलाए खातिर मंदिर के बाहर बैठ के भीख मांगथे, है कि नहीं? अपन जीवन चलाए खातिर भगवान के भजन करथे, कीर्तन करथे, सत्संग करथे। लेकिन एक आदमी कहाँ मांगथे? और एक आदमी हे तेन मंदिर के अंदर म जाके मांगथे, बार बार प्रार्थना करथे। व्यक्ति के जीवन में कुछ ना कुछ चीज के कमी बिल्कुल ही रहिथे। तो भगवान घलो कहिथे का, होती आरती बजती शंख, पूजा में सब खोए हैं। होती आरती बजती शंख, पूजा में सब खोए हैं, और मंदिर के बाहर तो देखो भूखे बच्चे सोए हैं। और एक निवाला उन्हें खिला दे, प्रसाद मुझे चढ़ जाएगा। एक निवाला उन्हें खिला दे, प्रसाद मुझे चढ़ जाएगा। और मेरे दर पे मांगने वाले, तुम्हें बिन मांगे सब मिल जाएगा, तुम्हें बिन मांगे सब मिल जाएगा। अगर व्यक्ति के जीवन के बात करे जाए, हम सब ला मांगे के जरूरत नहीं, भगवान हर चीज के कामना पूर्ण करने वाला है। आओ, यही भाव के साथ एक सुंदर सी भजन आप सबके बीच। सियावर रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की। रहि रहि मरे ले अच्छा दाई, एक बार मोला मार देते। जियत जियत मैं तर नहीं पायो, जाते बेरा मोला तार देते काली माई। बोल शीतला मैया की जय। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। पाए नहीं सिया राम, पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। मोर गरीब के कुटिया म आही, नइ तो सोचे रेहेंव। फुटहा करम ला मोर जगाही, नइ तो जानत रेहेंव। मोर गरीब के कुटिया म आही, नइ तो सोचे रेहेंव। फुटहा करम ला मोर जगाही, नइ तो जानत रेहेंव। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। पाए नहीं सिया राम, पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। जय हो। सबके पाप पाप धोवाथे भैया, राम के नाम जोगाथे। मोह माया के भवसागर ले ओह पार हो जाथे। सबके पाप धोवाथे भैया, राम के नाम जोगाथे। मोह माया के भवसागर ले ओह पार हो जाथे। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। ए मोर नैना तोर बिन चैना। ये मोर नैना तोर बिन चैना। पाए नहीं सिया राम, पाए नहीं सिया राम। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। अतका सुघर तोर रूप हे राम, जी करथे बस देखत रहितेंव। बोले सियावर रामचंद्र की जय हो। सियावर रामचंद्र की जय। सभापति तुलसीदास की जय। मंदिर मंदिर प्रति करि शोधा, और देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। गयउ दसानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सुनाही। और जैसे बात करे जाए एक पावन सुंदर से राम कथा, धीरे धीरे समय बीतत जाथे और जैसे हनुमत लाल जी महाराज वो लंका के धाम में प्रवेश करथे ना भैया, चारों तरफ बड़े बड़े अनेक प्रकार के योद्धा खड़े हुए हैं। हनुमत लाल जी महाराज किथे, मोला कखरो मेर युद्ध तो नहीं करना है, लेकिन बल्कि मोला माता सीता के पता लगाना है। और जैसे आप सब जानत हो, यहाँ उपस्थित ममतामयी करुणामयी माताएं और पिता तुल्य बुजुर्गण सियान और मस्त प्यारे प्यारे छोटे छोटे बच्चे। हनुमत लाल जी महाराज धीरे धीरे राजमहल के एक एक कमरा में जा जा के बार बार देखे, कहीं माता सीता तो अंदर तो नहीं है। जैसे आप सबला पता है, जैसे व्यक्ति के जीवन में अगर मान लो बुराई खोजथन ना, व्यक्ति के जीवन में अगर कर्म से लेकर के क्रिया तक के भी बात करे जाए, जैसे आज हनुमत लाल जी महाराज सोन के लंका में जाथे ना, तो लंका के कमरा ला देखथे। अगर मान लो अभी के आदमी ला अगर कह दे जाए, जा सोन के महल में घूम के आ कहिके ना, और सोन के महल के सोन मन घलो धीरे धीरे गायब हो जाही। काबर? दुनिया में सबसे ज्यादा महत्वपूर्ण का हो गया आजकल? कोनो ल पता है? हाँ, बाप बड़ा ना भैया और सबसे बड़ा रुपया, है कि नहीं? हर व्यक्ति के जीवन में पैसा के महत्व है आजकल। फ्री में कुछ चीज मिलने वाला नहीं है, है कि नहीं? कोनो मेर खाना खाबे तभो ल पैसा लगही, है कि नहीं? कोनो मेर घूमे ल जाबे तभो ल पैसा लगही। हर जगह पैसा के महत्व है। अगर बात करे जाए, धन्य है ऐसन पावन जगह। ये बताओ, अभी आप मन राम कथा सुने बर आए हो, त पहले टिकट कटवा के आए हो का? बाहर में बैठे का एक आध संचालक महोदय मन, पहले मस्त टिकट वाले कटवा ले, फिर अंदर में जाके राम कथा सुनबे के नहीं रहा है ना। अधिकतर देखे ला मिलथे कि राम कथा हो, भागवत महापुराण जैसा पावन कथा हो, जहां कोई पैसा नहीं लगे, चाहे कितना बड़ा आयोजन क्यों ना हो। और जिंदगी की बात करे जाए, कुछ खोना है, कुछ पाना, कुछ खोना है, कुछ पाना रे संगी, और जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ, मोर दीदी, जीवन के खेल पुराना। जिंदगी म व्यक्ति बचपन से जब जन्म लेके आथन, तब से पैसा, पैसा, पैसा कहत कहत अंत म पैसा कति जाथे पता नहीं चले, और अंत म जिंदगी कोन जगह म चल दिही, ओकर कोई भरोसा नहीं हे भैया। जब हनुमंत लाल जी महाराज लंका के धाम म प्रवेश करथे ना, चारों तरफ सोन के बने हुए पावन लंकापुरी धाम, जेन बाबा भोलेनाथ जी महाराज द्वारा दान किए हुए राजमहल हे। भगवान शिव जी महाराज वो सोन के लंका ला घलो दान कर दिस। काबर राम और हनुमान के जेन भक्ति के बारे में बात करथन ना, वही तरीका से शिव जी और राम जी भी बहुत बड़े एक दूसर के भक्त हैं। आज हनुमंत लाल जी महाराज जगह जगह जाके एक एक कमरा में देखत हे कि कहीं माता सीता तो नहीं बैठे हे, लेकिन आगे जाके देखथे त मिलथे का? मंदिर मंदिर प्रति करि शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। अनेक प्रकार के बड़े बड़े मंदिर बने हुए हैं, जेमा जा जा के देखथे। और वही समय म एक ऐसे पावन सुंदर सी चीज देखे ला मिलथे। कौन सी चीज? शयन किए देखा कपि तेहि, मंदिर महु न दिखे वैदेही। भवन एक पुनि दिखे सुहावा, हरि मंदिर तह भिन्न बनावा। हनुमंत लाल जी महाराज एक ऐसे चीज देखिस, एक अलग से मंदिर बने रहा, जेमा श्रीमन नारायण हरि भगवान के बहुत ही सुंदर मंदिर सजे हुए हे। तब हनुमंत लाल जी सोचथे, इतना बड़ा लंकापुर धाम मा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी हरि के मूर्ति कैसे हे कहिके बार बार सोचथे और बार बार सोच के आगे का होथे, एक सुंदर से भजन आप सबके बीच। आओ एक भजन के ओर। बोल श्री रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र देव की जय। आओ, एक बहुत ही सुंदर कृष्ण भजन आप सबके बीच। जैसे कि अगर भागवत महापुराण के बारे में बात करथन ना, तो कृष्ण कन्हैया लाल के अगर भक्ति के बारे में बात करे जाए, तो धन्य हे वो पावन मीराबाई राधा रानी, जेन इतना सुंदर तरीका से भगवान कृष्ण से प्रेम करथे। जैसे कि बात करे जाए माता सबरी के प्रेम, मीराबाई कृष्ण कन्हैया लाल से कहिथे का, ओ रे पिया इन नैनन में पलक ढाँक तोहे लूँ, ना मैं देखूं गैर को, और ना तोहे देखन दूं। जब से राधा श्याम के नैन हुए हैं चार, श्याम बनी है राधिका और राधा बन गए श्याम। और कृष्ण कन्हैया लाल के बहुत ही पावन भजन आप सबके बीच। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। दीवाना बना दिया हमें, ओ मस्ताना बना दिया, ओ दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया। किसने दीवाना बनाया? श्याम सुंदर ने। कहने का, बनवारी गिरधारी, बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, दीवाना बना दिया, मस्ताना बना दिया, दीवाना बना दिया हमें, मस्ताना बना दिया। बनवारी गिरधारी, बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया, गिरधारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। भूल गई सुध बुध अपनी, बेसुध सी हो गई। भूल गई सुध बुध अपनी, बेसुध सी हो गई। अपने ही घर में रहकर बेघर सी हो गई। अपने ही घर में रहकर बेघर सी हो गई। तुम्हें शमा, तुम्हें शमा बना कर दिल अपना परवाना बना दिया, दीवाना बना तेरी दीवानी ने मस्ताना बना दिया। ओ बनवारी तेरी यारी ने दीवाना बना दिया। और एक बात करे जाए, एक पावन सुंदर भजन के माध्यम से, जिंदगी में अगर भजन के बात करे जाए तो भजन वो चीज है। आओ कृष्ण कन्हैया लाल के सुंदर से भजन। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, ओए, ओए। ओए, ओए, ओए। काली कमली वाला मेरा यार है, काली कमली वाला मेरा यार है। और मेरे मन का मोहन तू दिलदार है। आ, मेरे मन का मोहन तू दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए भाई ओए, काली कमली वाला मेरा यार है। काली कमली वाला मेरा यार है। और मेरे मन का मोहन तू दिलदार है। आ, मेरे मन का मोहन तू दिलदार है। हे श्री राधे, श्री राधे, राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे श्री राधे, श्री राधे श्री राधे राधे श्री राधे। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो, बोल श्री रामचंद्र की जय हो। आओ, बहुत ही सुंदर पावन राम कथा की। शयन किए देखा के पीते ही, और मंदिर महु ना दिखे बैदेही। भवन एक पुनि दिख सुहावा, और हरि मंदिर तहाँ भिन्न बनावा। जइसे पिछले समय आप सब ला बताए रहेंव अभी कि जेन बात करे जाए हनुमत लाल जी महाराज, हनुमान लाल जी महाराज एक एक कमरा म जा जा के देखथे, एक एक मंदिर म जा जा के देखथे, लेकिन माता सीता के कोई पता नहीं चले। और जइसे कुछ क्षण बीतथे ना, फिर से हनुमान लाल जी महाराज एक अइसे चीज देखिस कि एक अलग से जगह म एक मंदिर बने, जेमा श्री हरि के बहुत ही सुंदर तरीका से सजे हुए पावन और सुंदर एक मंदिर प्रांगण। राम उधय अंकित गृह शोभा, बरनी ना जाई। नव तुलसिका वृंद तहाँ, और देखी ना हृदय हर्ष कपिराई। और जइसे बात करे जाए, वो पावन जगह म जाके देखथे ना, तो बहुत ही श्री रामचंद्र जी के बात करथे, बहुत ही सुंदर तरीका के साथ, पावन तरीका के साथ मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के धनुष बाण अंकित हे। एक अइसे धनुष बाण के चित्रण करे गए हे, एक अइसे चिन्ह हे, जेमा बहुत ही सुंदर तरीका के साथ मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी महाराज के पावन धनुष और बाण के जेन दृश्य बात करे जाए। जइसे कि बात करथन रामचंद्र जी के सुंदर कथा के, अनेक प्रकार के लगे हुए पावन तुलसी के पेड़, जइसे आप सबला पता हे, तुलसी के वृक्ष के बात करे जाए तो तुलसी ला हमन सिर्फ एक पेड़ या एक पौधा नहीं मानन, बल्कि ओला एक माता के दर्जा से सम्मान करथन। और धन्य हे माँ तुलसी, जेकर पावन वृक्ष श्री हरि के पावन दरबार म लगे हुए हे। और जइसे ये बात ला हनुमंत लाल जी महाराज देखिस ना, मन ही मन गदगद हो गए कि कोन अइसे प्राणी हे, कोन अइसे विद्वान हे जेन हरि के गुणगान करथे। जइसे बात करे जाए, हरि के गुणगान करना मतलब जीवन म भगवान के सुंदर सानिध्य लाना। और धन्य हे अइसन पावन सुंदर स्थल, जिहां आज राम कथा के बहुत ही सुंदर तरीका के साथ, सानिध्य के साथ ये पावन राम कथा के आयोजन आप सबके बीच रखे गए हे। और ये प्रकार से पावन सुंदर हनुमंत लाल जी महाराज लंकापुर के पावन धरा धाम म प्रवेश करथे, जहां माता सीता के खोज करथे। आओ, एक सुंदर से भजन आप सबके बीच। बोल श्री रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र देव की जय। बोलो श्री रामचंद्र की। हाँ, थोड़ा जयकारा और ताली होना चाहिए। बोलो श्री रामचंद्र की। आव एक बहुत ही सुंदर मानव गीत, मानव के प्रति एक ऐसे गीत जेन हमर जीवन के लिए बहुत सार्थक है। बोल श्री रामचंद्र की जय। स्वर की गति मैं क्या जानूं, मैं तो राधे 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 कहना जानूं, मैं तो श्यामा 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 कहना जानूं। आ ना तैं ह सुमरन कर ले, हो जाबे भव ले पार। दीदी भज ले सीताराम। आओ, एक बार सुंदर ताली के साथ जयकारा होना चाहिए। बोलो श्री रामचंद्र की। भक्ति भजन मा मन लगा ले रे, संगी भज ले सीताराम। भक्ति भजन मा मन लगा ले रे, संगी भज ले सीताराम। भक्ति भजन मा मन लगा ले रे, संगी भज ले सीताराम। भक्ति भजन मा मन लगा ले गा, भज ले भैया सीताराम। आ ना तैं ह सुमरन कर ले, आ ना तैं ह सुमरन कर ले, हो जाबे भव ले पार। दीदी भज ले सीताराम, भक्ति भजन मा मन लगा ले रे, संगी भज ले सीताराम। भक्ति भजन मा मन लगा ले रे, संगी भज ले सीताराम। सुरता राखे रहिबे भैया राम रघुराई ला, भक्ति भजन मा हवय जिनगी के भलाई ला। सुरता राखे रहिबे भैया राम रघुराई ला, भक्ति भजन मा हवय जिनगी के भलाई ला। दीदी मैं कहत हँव तोला, भैया मैं कहत हँव तोला, दीदी मैं कहत हँव तोला, भैया मैं कहत हँव तोला, मान ले न मोर बात। और सबला का कहना है? दीदी भज ले सीताराम। आओ, उठाइए दोनों हाथ, अपन मन दोनों हाथ ऊपर करो और एक साथ ताली बजाते हुए। भक्ति भजन मा मन लगा ले वो, संगी भज ले सीताराम। भक्ति भजन मा मन लगा ले गा, भज ले भैया सीताराम। संगी मोर, भैया मोर, का कर डारे, नर तन ला पाके तैं का कर डारे, बर्बाद करी डारे नर तन, बर्बाद करी डारे, बर्बाद करी डारे नर तन, बर्बाद करी डारे। हे, दुनिया म तोर लगे हवय आनी बानी माया बंधना, दुनिया म तोर लगे हवय आनी बानी माया बंधना, संगी रे भैया ना दीदी वो, संगी रे भैया ना दीदी वो। हरि नाम रटन कर लेबे गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। प्रभु नाम रटन कर लेबे वो भैया, हो जाही तोर बेड़ा पार। ए हे, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। ए हे, ला ला ला, ला ला ला। हरि नाम रटन कर लेबे वो दीदी, हो जाही तोर बेड़ा पार। प्रभु नाम रटन कर लेबे गा भैया, हो जाही तोर बेड़ा पार। हरि नाम रटन कर लेबे वो दीदी, हो जाही तोर बेड़ा पार। बोलो श्री रामचंद्र की जय हो।